बढ़िया से चाबी रख लें तो गिर उड़ जाई। गैस उड़ा गुल बाटे, खानो हमरा घरे नहीं के बनल। आई गोमी तन की झगड़ू के माइले गोईठा मांगे कि तन 4 गो गोईठा दे दी, खाना बना ले। गोईठो ना दिल हई आ इतना बातों सुनैले हरी। ना रहला पर कोई मदद करे वाला नहीं खे। आ जब रहेला तो डीन हाके लिसन खूबिए कि हमारे ई बा ऊ बा ऐसे बा, काहे न कले हड़ू। हाँ हमने के रहबे ना कर हई जा कि करा आगे जाके हाथ फैलाइब। एकरा से बढ़िया बा केनियो बगीचा उगीचा में जाके लकड़ी उकड़ी बीन के लेके आइब आ खाना बनाइब आ तब खाइब। ना कोई के आगे हाथे पसारे के पड़ी आ ना मुँह खोले के पड़ी। आ जब हाथ गोड़ बढ़िया बैबे के बा सलामत तो बीन उनके लिए के घर में रख ना देबो। आजो बनी कालो बनी। एक तो मुँह गैस के दाम हाई मांगत बस 900 कुछ रुपया। जेकर कार्ड बा वो कर, जेकर कार्ड नहीं के तो देवो ना 1100। हाँ 1050 से देत रह। चले तो हमके पहले लकड़ी बीन के लेके आवे। तो कितना दूर दूर तक ले घूमले हनी और ये कितना लकड़ी गांजल बाटी रे। इतना बगीचा बानो कि काट काट के आ मोय लकड़ी रख दिहल बाटी। उठा के लेके जाइब 5 दिन खाना बनाइब। गैस उराग उड़ल घरे घरे मांग तनी गोईठा तो कोई देवही वाला नहीं खे। बढ़िया काम न बा, कुछ तो लेके अबे ना कनी बांधे खातिर। सही आदमी कहलन कि हबुड़ाई के काम शैतान के हो। शैतान के तो चोर चढ़कोरता होते होते ना लेके जाइब। तूर देव ना छोट छोट हो जाता, आराम से बना के चल जाई। कि जिया हो करे जा तो हरे बाटे माजा, कोमर के कमाई खाके हो गइल राजा। ये का करतलू हो? लकड़ी भी न तनी। लकड़ी भी न तलू? हाँ काट काट के तोहरे खातिर धेले बनी कि अइबू आ बिन के लेके जाइबू। तू ही लेके चल जबू तो हमार का होई हो? तो तना बगीचा में से न ले जातन जी। तोहरे खातिर धइल बा? ई धइल ह। हम कहीं काट उठ के सही बिगल बा। लकड़ी के काटेला तो कोठिला में धरेला कि बहरिया धरी? तो कोनो आज खाना बनाए के देखिए हमरो ना खाना ना बनावे खातिर मुर्दा फूके खातिर रखल बाटे। ये ई कैसे कहता हो? हाय तोरा बुद्धि नहीं करे के जा लकड़ी धइल बा तो जरूर खाना बनावे खातिर धइल बा। सवाल जवाब हमारे से ना कोई। एक तो चोरावतिया और ऊपर ले सवालो जवाब करतिया। कैसे बोला तड़ा हो? अच्छा जी कहीं का तारा के जी का जी मैडम जी। हाँ बोली का हाल चाल बा राउर? हाल बा जहाँ ऊँच बताए खाल बा। हाँ तो रही के चाही भिखारी कहीं का। हे कैसे बोला तन जी? तोरा घर में ईंधन गोईठा गैस नहीं खे? नहीं खे तबे नहीं बनी। चोरावे? चोरावत नहीं खी। चोरावे के लेके जाए के रही तो उठाई लेके चल जीती। कैसे लेके चल जैतू हो? दिनों रात निगरानी करी ना, ये कहूँ खर ना खरखराई दी ना हम आ तले तू लेके चल जाइबू? लेके जाही मैं तोहरे के लेके चल जाइब। कहाँ लेके चल जीबा हो? जेल में। जेल? हाँ लकड़ी के पीछे जेल। अच्छा तो एगो अगर अमरूद टूट जाता तब वो FIR हो जाता। एगो हमारे पता है तोड़ के दिखावा ना, तब देखा तार साथे हम का करतनी। काहे के पता ही तोड़ी हम लकड़ी तोड़े आइल बानी तो। हम तहारे के तोड़े लगी तो कैसा लगी? लगू बाप बाप माई चिल्लाए। तारा घर में मेहरानू नहीं किसन का हो? इज्जत करे ना जाने लगा। तारा घर में मर्द नहीं खा सका हो कि तू अब तोड़ लकड़ी बिने? ना हमारा घर तो लोग के इज्जत नहीं खे। सबके घरे मेहरारू गैस फैस करते सन आ तू बड़ू की लकड़ी बिना तड़ू? नहीं खे खत्म हो गइल बा। तो हम ओकर जिम्मा ले बानी, ठिका लेके बैठल बानी। पिघलावे के फुसलावे के नहीं खा। मोमा के मर्द ना हई कि तारा लेखा मेहरारू पाई देखब तो हम ओकर बात में आवे लगब। ऑर्डिनरी न तो बुझा हमरा के। लकड़ियन बोल भी रे तू बोल भी जात अब ना मत रहे लकड़ी के न तो बुझ लो हमरा के। तू लकड़ी हमरा यही तरह मुंह घुमा बाटे।
हम काहे के लेके जाई? हमका जनतन कि इतना खतरनाक के ई लकड़ी हो। मेहरारू जात बारू तो अभी बोल बाल के हम छोड़ देते अगर मरद रहतू ना तो कबार देती धके हम जाता नहीं हो। हैं? आय का बोलता हो? कबार देती धके हे मोना का धके कबार देता है? पखुरा कबार देती हो कि हिलावे लक ना रह जतू है तेरे ना केहू के बोलावे लक रह जतू हमारा से बिना बतैले एने कहा इनका कहा प्रणाम खुश रह ठीक है चिन्ह तरह रखे का कोनो गलती कर दिबे का अरे बहुत खचड़ मेहरारू बिया बहुत बढ़िया गलती कइले बिया ई न रे नहीं बढ़िया कौन गलती कइले बानी? अब बताओ है लकड़ी एने गाजल बाटे खाना बनावे खाती ए उठा के लेके जाती है कहती है कि काहे खातिर लकड़ी दे गाजल बा बताओ जाय दी देखी जौन गलती भइल ओकरा से ना हमरा के क्षमा कर दी ई हमार मेहरारू हियो। अच्छा तहार मेहर हियो हम ना जानते रही कि तार मेहरारू हियो हो ऐसा ना मेहरारू रखले बड़ो पहचान नहीं खराब जान बिया खराब तो बिया देखे में सुघर सागर बिया लेकिन दिल के खराब बिया ई सुनी चोटिन बिया चोटिन चोटी नहीं खे चोरी करके हाल जानती है ई न हो तब तारा पूछना लेला एक बेर हमका जानते हम तोरा के घरे खोजतनी छत पर ऊपर नीचे कहीं भेटाते नहीं खी। हाँ तो जे चोरी करे जाई ऊ बता के जाई गैस और आग ले ऐसे लकड़ी ले जाए नहीं हो। हमारा से कहले हरियो को बेर कि गैस और आ गइल बा घरे रही फोन ना करला तोरा मोबाइल में हमारी चार्ज बा। ओ नहर बतिया खातिर रिचार्ज हो जाई ए मालिक सुनी जाय दी जौन गलती सही भइल होई ना ओकरा के क्षमा कर देन ठीक बा आज के बाद ना आई मालिक हनी नहीं कुछ न हाँ तो ये मालिक हमके चीन ली आ जान ली हमारा घरे आईब बतियाईब आ टाइम पास करम। रे अरे बतिया टाइम पास करब हाँ ई काहे तार नौकर ओकर हई बे मारत तू नहीं जौन कहबू तवन हम काम करब घूमत फिरत आईब तो टाइम पास ना हो जाई। गाँव में तू ही एगो मेहरारू नहीं खू कि तोहरे पर हम टाइम पास करब तोहरे से बतियाईब बोलब तहरे घरे आईब ए महाराज जाओ कहलू तो देनी कहलू सुनिए। दोबारा कहबो मत करियो हाँ ए बता दे महाराज जानता नहीं काहे खेती बोलावतिया काहे खातिर हां ये से बोलावतिया ना रे रे हम जाता नहीं काम धंधा के सिलसिला में रोबा से पूछी अब मैं जांची जल्दी- कि मैंने रोबा कहा कोनो नौकरी खाली हो तो हम करम आईब ई करम ना तो रबा यहाँ के काम पे मत जाई। सुनो चल भी ना तू कंपाइन करा कौनो बात के लेके मेहरारू तार घर के बतियावलन स तार घर के मर्द ना मर्द हमल सब मौगा उगा होवे जका ये नारद हम मौका बानी तब कैसे कह दिल ह कि मेहरारू हमर बोलाई तो यही हो अरे और याद ना हमारा कहाँ आवेलन घरे हाँ तो तारा मेहरारू से बतियावलन ये कॉल चाहत रह न तो हम दे लेखा ना काम करब नहीं जब बतियावे खई तो तू हमरा कह यही हो बतियाई हो समझ गेलो ना ठीक बा प्रणाम समझा दियो बढ़िया से प्रणाम करे से काम ना चली ई रहन ठीक नहीं खे बड़ा गजब कर मेहरारू बिया के हमरा घरे आई हमरा से बतियाई चाय पानी नाश्ता करके जाई बाहर मेहरारू हाँ